लट्ठे दी चादर उत्ते सलेटी रंग माहिया। दोस्तो, लट्ठे दी चादर दा रंग ते मिगी पता निं कनेहा माहिया पर छाया, पर इक रंग में थुआढ़े अग्गें लेआना ना। मेरे कन्नै दो माता बैठी दियां न, जिंदे च इक सस्स ते इक नूंह्। पहचानो, तुस दस्सो केह्ड़ी सस्स ते केह्ड़ी नूंह्। दोऐ इक्कै लेइयां न, पर इंदे दौनें कन्नै गल्ल कत्थ करियै इंदे मना दी गल्ल थुआढ़े तगर पजांग। माता, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? परसीनो। परसीनो परसीना होई गेआ मिगी बी सोची सोचियै कि सस्स केह्ड़ी ते नूंह् केह्ड़ी मां। ओह् सस्स ते मी नूंह्। तुस नूंह् ते ओह् सस्स न। हां। पर पहचानना मिगी मुश्कल होई गेआ सच्चमुच्च। तुसें नांऽ परसीनो ते मिगी परसीना परसीना होई गेदा। में आखेआ नूंह् केह्ड़ी ते सच्च केह्ड़ी? सक्कियां ते सस्स नूंहां न। सक्कियां गै, होर तरपैन सक्कियां सस्स नूंहां, बिल्कुल सच्च गला करदे, सक्कियां सस्स नूंहां न भाई, ते मिगी मुश्कल होई गेआ सामना। तुसें ते पहचानेआ होग ते पता निं। ते हून इंदे कन्नै गल्ल कत्थ करने आं। मां, इक गल्ल, सस्स बी कोल बैठी दी ऐ, ओह् बी पराने बेल्ले दी, ते नूंह् बी पराने बेल्ले दी। ओह् पराने बेल्ले च सस्सरियां जेह्ड़ियां बड़ा रोह् पांदियां हियां नूंहें दे उप्पर। भाई, मेरे अड्डी मारियै कम्म लैंदियां हां। मेरे उप्पर निं बच्चा पाया, मी पाया होग। मी पाई लैंदी। तुस सस्सू पर पाई लैंदे हे? हां। ते तां कोई गवां मनसी दियां, तुहानू सस्स खरी लब्भी। तां गवां मनसी दियां, इ'यै लेई सस्स लब्भी जेह्ड़ी सुन लैंदी। हां। मी निं माड़ी आखी ते नेईं मी आखी। इक चीज मां, ओह् पराना बेल्ला हा। हां। चक्कियां पीह्नियां, चक्कियां पीह्न, चरखे कत्तने। हां। ओह् बड़ा कम्म धंधा होंदा हा उसलै। बड़ा कम्म होंदा हा। कि'यां कम्म कड्ढदे हे उसलै? ओह् जिंदगी अच्छी ही जां अज्ज आह्ली जिंदगी मजे च ऐ? नहीं, ओह् मजा हा। ओह् मजा। ओह् मजा। इन्ना कम्म करना गोहा फेरी लैंदे हे नी। जी। ते हून सफाइयें दा पता निं असेंगी, टल्लियां फेरने दा। हून टल्लियां फेरने दा पता निं लगदा, पोचे मारने, पर ओह् बी पोचे मारने आह्लियां अज्जकल नूंहां आखदियां, "कोई होर गै रक्खी लैओ, घर ओह् बी निं साफ होंदा उं'दे कोला।" आहो, असेंगी निं पता बच्चा। गोतियां फरोल देनियां, बिट्टियां लानियां। हां, ओह् पता हा। इन्ना कम्म धंधा करना ते फ्ही खेतरें बाड़ियें च बी जाने पौंदा हा। पट्ठे बी बड्ढने। पट्ठे बी बड्ढने। सारे कम्म करने मर्दें आह्ले। मर्दें आह्ले कम्म सारे करने। हां, करने। अज्जकल आह्ली कोई खेतर दिक्खन बी जंदी ऐ मां? ना, 70 ऐ हून। हून 70 ऐ बच्चा। ते जे कुतै जाने पवै, दूए दिन मेरे ख्याल च खसमै पिच्छे पेई जंदी, बेचो इसी। बेचो, ओह् छाड़ो। इसी केह् करना ऐ? मुल्लें लेई लैगे अस। मुल्लें लेई लैगे। हां। इक मां पराना बेल्ला हा, जिसलै असें दिक्खना कोई ब्याह् कारज होना, धाम धूनी होनी, ओह्दे बिच बड़ा सोह्ना, जिसलै कुतै परौह्नचारियें जाना ते इक डूना मिलदा हा मठाई दा। हां। केह् केह् होंदा हा ओह्दे बिच जिसलै कुतै ब्याह् कारज? शक्करपारे होने ओह्दे च, ओह् दंद नमें होन ते तां गै खड़ोंदे हे। ते हून तुसें घसाई ओड़े दे कचीचियां बट्टी बट्टियै सस्सू पर। नेईं, असें निं बट्टियां कचीचियां। नेईं बट्टी ते हून सस्सू गी पुच्छना, फिर पता लगदा। पुच्छी लै। मां, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नांऽ शांति। सच्चमुच्च नांऽ बी स्हेई घर आह्लें तुप्पियै रक्खे दा, शांति गै रेही। मां, एह् सच्च ऐ कि नूंह् दाड़े मारदी रेही, तुस चुप्प रौंह्दी रेहियां? नेईं, असें ते दाड़े मारे ते नेईं अस चुप्प रेहियां। अस शैल गै रेहियां। शैल गै रेहियां। इक चीज मां, थुआढ़ा बेल्ला हा जिसलै तुस नूंह् बनियै आइयां, उल्लै ते बड़े खड़ंग हे, उल्लै ते कोई उं'दे अग्गें लंघी बी नेईं सकदा, बड्डें अग्गें। बड्डें च ओह् ऐ। ओह् ऐ। ओह् ऐ। सिर झुकाइयै लंघना। आह। उच्ची नजर करियै दिक्खी बी लै तां बी द्रंड पेई जंदी। हां, ठीक ऐ। पर अग्गें थुआढ़ा अग्गें कोई द्रंड बी देई ओड़ै, तुस तां बी शांत रेहियां, तां गै घर आह्लें नांऽ रक्खेआ शांति। खबर ऐ। असें नेईं दिक्खेआ कोई बी। नेईं दिक्खेआ कोई बी। आह, नेईं कोई द्रंड मारदा दिक्खेआ ते नेईं कोई कुछ। टब्बर शैल हा। जी। आह। मां, टब्बर शैल तां होंदा कि मां-प्यो दा सच्चमुच्च उ'नेंगी स्हेई ज्ञान दित्ते दा होऐ, गुण रस दित्ते दा होऐ, आह, तां गै होंदा। पर इक चीज होर ते आखदे भाई, पराने बजुर्ग जेह्ड़े हे, ओह् इक ट्रंका च कोई किश रक्खियै खनकांदे रौंह्दे हे, भाई नूंहां सेवा करन। कोई तुसें बी रक्खे दा हा कुछ? भाई, असें नेईं रक्खे। असें निं पता ट्रंके, ओह् पता कोई निं असें। पर इक चीज मां, सुनदे आए। हां, सुनदे आए। इक चीज में थुआढ़े कोला पुच्छना, सच्चो सच्च सनाएओ, झूठ निं। अच्छा। नूंहै ने दंद घसाई ओड़े दे, इक निं रेह्दा, पर सस्सू दे अजें दंद पूरे न। भाई, ओह् पता निं हून कि'यां उतरी गे ओह्दे। उन्न आपूं पटाई ओड़े। पटाई ओड़े जां कचीचियां बट्टी दियां मां ज्यादा? ओह्दा पता निं। एह् सच्च ऐ दोस्तो, मां दा नांऽ ऐ शांति। शांति कन्नै रेहियै बड्डी होने दे बावजूद बी दंद साबत न ते नूंहां ने कचीचियां बट्टी दियां। भाई दिक्खी लैओ, जेह्ड़े कचीचियां बट्टदे न, ओह् सिर चट्ट होई जंदा, खाल्ली, मूंह् खाल्ली गै रौंह्दा। रुट्टी खाने बी मतलब बड्डे बजुर्ग पैह्ले बैठे दे न, उं'दे दंद बी पूरे न। एह् गल्लबात दा सरिस्ता सांझा होआ करदा दोस्तो। सस्स नूंह् दी ते होई, इक नमीं नूंह् बी कोई दिक्खने आं, उं'दी गल्ल अज्ज तगर थुआढ़े तगर पजाई, परानियां नमीं नूंहां ते असें पजाइयां थुआढ़े तगर। केह् नांऽ जी थुआढ़ा? रेखा। रेखा जी, नांऽ रेखा होंदी, पर रेखा तां गै बज्झी जंदी जि'यां कुड़ी नूंह् बनियै सौह्रै घर औंदी, उसी रेखा च गै रौह्ना पौंदा। पर किन्नी बंदश होंदी ऐ सौह्रियें घर ते प्योकियें घरै च, केह् फर्क सेही होंदा? कोई फर्क निं ऐ। मम्मी डैडी होरें अपने मम्मी डैडी समझे दे न, सारें गी इक्को लेहा समझे दा ऐ, फर्क कोई निं ऐ। पर इक चीज ऐ, जिसलै घर कोई गलती करो ते मां चंड धप्फा बी लांदी ही, कदें मत्थे पर त्रिबड़ी निं आई। सस्स इक घरैखी चाढ़ी ओड़ै ते सूल लगदी ऐ, उल्लै फर्क सेही होंदा। नेईं, जिसलै आखन थोह्ड़ा हारा गुस्सा आंदा ऐ, इक दिन इ'यां थोह्ड़ा होंदा ऐ, बाद च बलाई लैन्ने। ते मतलब थोह्ड़ा हारी बिस ते घोलदे गै ना। हां, ओह् ते। माऊ अग्गें निं घुलदी ओह्की बिस? मम्मी डैडी आंदी ऐ। पर फर्क ऐ। हां। समझेआ जा ते है, नेईं समझेआ जा ते कोई इ'यै समझै भई द्रंड जेह्ड़ी पेई ऐ, एह् सस्स दी निं, मां दी गै पेई ऐ, फिर ते नेईं होंदा। हां। इक चीज होर, अक्खियें अत्थरू आवा दे, चेता मां प्यो आवा करदा। किन्ना मुश्कल होंदा मां प्यो गी भुल्लना, जि'नें जन्म दित्ते दा, पर सौह्रे घर आई गे। मुश्कल ते बड़ा ऐ, लेकिन इ'नें हून अपना समझे दा में। जो कुछ होए मम्मी दस्सनी ऐ, जो कोई कम्म होए मम्मी दस्सना। हून अलग होई गेदे न, हून ओह् अपने घर होंदे, अस अपने घर होन्ने आं। एह् मंदा बड़ा लगदा। गल्ल स्हेई ऐ, बड्डे बजुर्ग घर होन ते आखदे घर भरोचे भरोचे दा लगदा। जिस घरा च बजुर्ग निं होन, ओह् घर खाल्ली लगदा। अपना मकान बनाया, आपूं घर बस्से ओ तुस, पर ओह् जगह खाल्ली, ताकड़ा खाल्ली लभदा जित्थै बड्डे बैड पर बठाए दे होन बजुर्ग। हां, हून आंदे हैन ना, लेकिन थोह्ड़े अलग दूसरे घर चली गेदे न, उ'नें गै बनाइयै दित्ते, उं'दी जगह च गै र'वा दे आं, तां बी दिल निं लगदा कल्ले। पर कोई बी आखदे कोई घरा दे बिच शुभ घड़ी आवै ते उं'दे बगैर ते सजदा निं। हाली ते ओह्कड़ी कोई घड़ी आई निं, जिसलै आग ते फिर उ'नें अग्गें ओह् गै करना में। जी। हां। इक चीज होर ऐ, औरत जेह्ड़ी ऐ, उसगी रब्ब ने बड़ा बड्डा जिगरा दित्ते दा ऐ। जिगरा पैह्ले जिसलै कुसै दे घर धी बनियै आई, उस घरा दा बिच्चा प्यार पाया, उत्थै गुड्डियां पटोले खेढे, आस्ता आस्ता दहलीज पर कदम रक्खेआ ते फिर उस घर गी, जिसी अपना समझदी ही, उसी छड्डियै ते इक नमें घर औना। ओह् नमां घर नमें सिरे कन्नै बसाने पौंदा, पर ओह् घर भुलदा निं जित्थै बचपन खेढे दा होऐ। उत्थूं दी जिसलै याद आवै ते केह् मना गी कि'यां कंट्रोल होंदा? भुलदा ते है निं ऐ, लेकिन कंट्रोल करने पौंदा। इ'यै समझना कि हून इ'यै साढ़ा घर ऐ, इसी गै अपना समझियै जो करना इत्थै गै रौह्ना, हून इ'यै दिलै च मन्ने दा। किश औरतां में ऐसियां बी दिक्खियां जेह्ड़ियां प्योके आह्ली साइड जैदा खिच्च दिंदियां न, उत्थूं दा भाएं विदा बी होई दी होंदियां न, पर दखल दिंदियां न। आखदे जेह्ड़ी औरत प्योकै दखल देऐ, ओह्दा घर बसदा जां टुटदा ऐ? ओह्दा घर टुटदा गै टुटदा ऐ। असें जो कुछ मर्जी होई जाए, पिच्छें निं कुछ बी, नेईं कुसै कुछ सनाना, नेईं पिच्छें जाना। जिसलै आखन उसलै जाना, नेईं आखन ते नेईं जाना। इक गूढ़ मंत्र कु'न दित्ता तुहानू? मना दा। मना दा। हां। बिल्कुल दोस्तो, अगर ऐसा प्रण औरत पाई लै ते कोई घर टुटदा नेईं, घर जुड़दे गै न। पर जिसलै मना दे बिच पिच्छे गी ध्यान रक्खेआ, अग्गें जेह्ड़े रिश्ते जुड़े उ'नेंगी भुलदे जाओ ते फिर ओह् घर मता चिर नेईं चलदा। एह् संस्कृति सांझा होआ करदी ऐ दोस्तो, ग्रां दब्बड़ दी।